श्री संत संत बाबालाल महाराज की। देव दिल्ले वसंतराव नाईक की। तपेसरी रामराव महाराज की। गोपाल कृष्ण भगवान की। सुणो प्यारे भाई मित्र हो। हा, हा। ए बोलणा गामेर माई संतेसरी घाट भरीच। हाओ। आणि धन्य केणो ए गामेवाळे पोलीस पटल्या, सरपंच, हा, हा। कारभारी डायसाळेन। हा। ए गामेन कोटी कोटी प्रणाम करताणी। हाओ। वसेच बार गामेर कविजन आहे ना। हा। म्हणून हमारो कोटी कोटी प्रणाम करताणी मार चालू विषय सुरुवात करू छु आणि 15 मिनिटे चानच। हा। करताणी आजो दयाळू बाजा देना। देवा माया। हा, हा। ओ दायो एका। मांडो बाजार ज्ञान। ए समाजेरी माओवारी गादा। आळो लागा रे आदर करियाना रे। ए भरोसेरी माओवारी। चराचरी वास करेवाळो गजानन गणपती, काम लागे जसुती तुझी महादेव पराभती। हा, हा। खन खनेर माई वसरोची तू। हाओ। ए 3.5 हातेर गाडीर माई तुझी करताणी हमार गाडी चालरीच। हा। जर ये माईती तू गंज जर निकळन चलगो, हमारी गाडी फेल पडच, फेल। हे गणपती बापा मोरया ला भिया। मोरया रे। सोना हगा मारानी बाबा रे करिया। हे गणपती बाबा रे करिया। हे गणपती बाबा। मोरया न रे भिया, मोरया न। तोने हक मारानी बाबा रे करिया न। तोने हक मारानी बाबा रे करिया न। ओ, विजू महाराज भियापूर। हमारो भेनो एनोर सामुती 51 रुपया बहुमान मळेच, धन्य धन्यवाद छ। करताणी केरच। हा, विलास राठोड बोलणा एनोर सामुती 121 रुपया बहुमान मळेच, धन्य धन्यवाद छ। गणेश राठोड। हा, गणेश राठोड एनोर सामुती 21 रुपया बहुमान मळेच, धन्य धन्यवाद छ। हा, रमेश जाधव एनोर सामुती 101 रुपया बहुमान मळेच, धन्य धन्यवाद छ। ए गणपती बाबा मोरया रे भिया मोरया रे। तोन हक मारुनी बाबा रे कारिया। आहो, ए परमेश्वरा, हमारो फुटो टुटो मंडळ छ। हाव। आणि ए बोलणा गामेर माई तार नामेरो ई कार्या छ। हाव। ई कार्यान पार पाडेवाळू तू छी। हा, हा। करताणी संत महात्मा केमेले तर मी नाही बोलत आहे रे, माझ्या बळे सकळ वाचा भगवंताची। हा। ई वाचा वरवाळी छ। हाव। ई कार्या तार सामू छ, तार सामू। ए आदि मुळेरो बाळो गाना, बाळो गाना। ए पैदा कीदो सारी जनेना, सारी जनेना। बोल, बोल, बोल। ए गणपती बाबा मोरया न रे भिया मोरया न। तोन हक मारुनी बाबा रे। हा, हा। शंकर महाराज। शंकर महाराज एनोर सामुती 21 रुपया बहुमान मळेच, धन्य धन्यवाद छ। कारण केर छ आदि मुळेरो बणो गण, पैदा किदो सेन झाड पाड रे पाणी पाशानेन, तार कनेती वेगे जन। वा रे वा। परमेश्वरा आदि गण तू छी। हा, हा। नरो ममो थको मेरखे माई निरंकार के लागो, आदो शब्द छ। हाओ। येनच आदि गण कच, येनच आदि गण। हे गणपती बापा मोरया न रे भिया। मोरया न। तोरे हाक मारली बाबा रे कारिया न। तोरे हाक मारली बाबा रे कारिया न। आहो, संत सेवालाल महाराज। ज्याचे खावे मीठ के लागो, त्याचे काम करावे फिट। हा। अरे जो कुळ उधारो, वोर नाम गा, वोर नाम। जलमेन आयो रे सेवालाल उधारो। जलमेन आयो रे सेवालाल उधारो रे कुळेन। ए, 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 जलमेन आयो रे सेवालाल उधारो रे कुळेन, जलमेन, जलमेन आयो रे सेवालाल उधारो रे कुळेन। आहो, जलमेन आयो रे सेवालाल उधारो कुळेन। काशी पोरा धाम बणा नाको। दिशा वतायवाळो सेवालाल महाराज। थाळी नगारारो दिशा वताय सेवालाल महाराज। अरे ऊ तो एकच नगारा वजागो। पण 22 प्रांतेर माई वोरे नगारा वाजरे छ। हा वा। 22 प्रांतेर माई वोरे झंडा लागगे छ। हाव। करताणी वसो जलमेन आयवाळो सेवालाल महाराज, सेवालाल महाराज रे। हे 15 फेब्रुवारी वोरो दन, वोरो दन। अरे, हाय। हे 1739 साल आय मार लाल। बोल, बोल, बोल। हे तेरो अवतार नंदलाल उधार रे कुळेन जलमेन। हा। जलमेन आयो रे सेवालाल उधार रे कुळेन। आहो, 15 फेब्रुवारी वोरो दन, 1739रो साल आय मार लाल। हा, हा। जगेर माई वेगो वोर बोलबाल। हाओ। कारण कच वसो लाल पैदा हेवाळो एकांदीच होत, एकांदीच। हे भीमा धरमणीरो तारे बाळा, तारे बाळा। अरे, हाय। थाळी नगारारो बाजाय टाळ लगाय भडा टाळ। बोल हीरा बोल रे। गावा तारा गोनंदला। उधार रे कुळेन जलमेन, जलमेन आयो रे सेवालाल, उधार रे कुळेन। आहो, भीमा धरमणीरो बाळ। हा, हा। थाळी नगारारो लगागो चाळ रे, वजागो टाळ। वा रे वा, वा रे वा। कारण ऊ समाजेन दिशा वतागो, दिशा। वतागो रे। ए हा बाबा तू सेवा वेला, सेवा वेला। बोल बट्ट बोल रे। ए भीमा धरमणीरो बेटे आना, बेटे आना। उठ बेटा रे। गावा धरमणीरा। रे कुळेन जलमेन। अरे, अरे, अरे। जलमेन आयो रे सेवालाल, उधार रे कुळेन। आहो, असो कुळ उधारेवाळो चावच। हा, वा। आपणो वसंतराव नाईक, हा। लबानी करन केते ते। हा, हा। आज नाईक करन कच। हाओ। केर पुण्याई छ, वो नाईकेर पुण्य, नाईकेरी। पुण्य रे। करन कच बंसी महाराज, हमारो भाई, एनोर सामुती 21 रुपया बहुमान मळेच, धन्य धन्यवाद। जलमेन आयो रे सेवा। उधार रे कुळेन जलमेन, हा। जलमेन आयो रे सेवालाल, उधार रे कुळेन। ए, 11 वसेरे वजी उमरेन, वजी उमरेन। ए, हे, हे। ए, बाखेरी लकडी लीदो रे हातेन, लीदो रे हातेन। बोल भिया बोल रे। गावा चरायो नंदला। उधार प्रेम महाराज पोरा, हमारो हरिभक्त पारायण, एनोर सामुती 21 रुपया बहुमान मळेच, धन्य धन्यवाद छ। करताणी कच, याडी बापेर सेवा किदो करताणी सेवालाल महाराज जलमेन आयो। हाव। अबेरी सेवाच कररेच। हा, हा। पण वो सेवा करगे करन संत जलमेन आगे करन कच। हाव। याडी बापेरी सेवा करो तात। अन भगती पावन छ माता पितारी। माता पितारी सेवा करो तात। अन घर तारो मंदिर। ए, याडी बापेरी सेवा करो तात। घर मंदिर माता पितारी, माता पितारी सेवा करो तात। अन घर तारो मंदिर। हो, रिकामा कशाला फिरत रे, तुझं गावच नव्हे का तीर्थ रे? तार घरेर माई देख, तार घरेर माई विठ्ठल रुक्मिणी, तार घरेर माई विठोबा। हा। अरे वनेर सेवा कर। हो। करताणी वो भोलेनाथ पर्वत पाडे कसेन जावची रे? हा, हा। आईची नेली कलागो चोळी। हो। बापाचा नेला कलागो शेला। हा, हा। आणि लेक तीर्थाले गेला, पाडावर चढून खालीच मेला, खालीच मेला रे। अरे भक्ती याडी बापेर करो, मूळ पाया याडी बापेर छ। हा। याडी बापे कंती पुण्याई मळी, पुण्याई मळी रे। याडी बापेरी सेवा करो तात, भगती पावन छ माता पितारी, हा। माता पितारी सेवा करो तात। अन घर तारो मंदिर। ए, नवा महिना नवा दाना, पेट मा बगाई, भरा पेट मा बगाई। ए, अरे भिया रे। ए, हाय। आय मार भाई राम भजो काई। बोल भाई बोल। माता जोडी हलाई गे दान, भगती पावन छ माता पितारी। अरे, अरे। माता पितारी सेवा करो तात। अन घर तारो मंदिर छ। आहो, 9 महिना 9 दन पेटेर माई वगाई। हाव। मन ढोर टांगन आयो राम भजो भाई। हाव। करन कच वो याडीर पुण्य, याडीरी पुण्य रे। हे नानक बाळे तार किती बरदाई, किती बरदाई। अरे, अरे, अरे। हाय। हे नाडी नाडीन तार तेल लगाई, भरा तेल लगाई। बोल भिया बोल। मतवानी वनती बायमा। अन भगती पावन छ माता पितारी, माता पितारी सेवा करो तात। अन घर तारो मंदिर छ। Hello, hello. आहा, हमार सरीक महाराज एवढीच केव करत। प्रेम महाराज पौरा। पण घरेर याडी बापेर सेवा करेनी। करेनी। एवढी मंडपेर माई करू करत। हा। पण कोठार माई याडी बापेर वेला तर वेला। मधुकर महाराज।